वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि।
मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम्
श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं
मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् वातात्मजां वानरयुद्धमुख्यम्
श्रीरामदूतं शिरसा नमामि मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि